एक गधो, एक लोमड़ी और एक शेर हो। अब आपने ध्यान हुवे, जंगल में कदी डिस्कवरी यार चैनल देख्या हुवे तो शेर कदी शिकार कोनी करे, शिकार शेरनियां करे। तो शेर आयो आपकी टेरिटरी को, रात का पूरो लियोड़ो, रात का गश्त पर हूं वापस आयो सुबह जल्दी जल्दी आयो और के रस्ता में दिखगी लोमड़ी, रे लोमड़, चल फटाफट नाश्ता को इंतजाम कर। लोमड़ी के जी सरकार, अबार करां। लोमड़ी ढूंढण गई के किसो शिकार ढूंढां, किसो शिकार ढूंढां, आगे बहती गई के एक गधो लाध गो। गधा ने के महाराज, महाराज, कांई करो? की जगह थाने फटाफट साहब बुलायो है, थांको तो राज्याभिषेक होण वालो है, चालो फटाफट। अब गधा जी भोळा आ गया साथे साथे, साथे आयो और वो शेरडो लपक्यो, लपक्यो और के कानड़ा दोनूं दोनूं बारे, तो ही गधो दौड़ और भाग गयो। लोमड़ ने के जा फटाफट पकड़ ला, वो तो भाग गयो। लोमड़ गई के चाल जल्दी जल्दी पाछो चाल। अरे के डपाल तू तो मरवा देई, ओ तो मने लारे पड़ियोड़ो मारण ने। अरे के मारण ने कोनी, थारा कान पाड़िया, कान नी पाड़ता तो डपोल चंद मुकुट कठे पहनतो। अब गधो फेर भोळो, चालो। मुकुट पहनण के चक्कर में फेर आ गया, फेर शेरडो आयो और फेर लारे गधा के पकड़ियो और अब की बार पूंछड़ो आयो। और गधो फेर नाट्यो, नाट्यो जण के अरे लोमड़ फटाफट पकड़ लेर आ इने पाछो। गयो और बीने कह्यो के चाल तू करे कांई है, थारे तो पूरो राज्याभिषेक होण वालो और तू घड़ी घड़ी दौड़ र आ जावे। अर के तू लोमड़ मरा देई, वो तो म्हारे लारे पड़े मारण ने मने। जण के वो मारण ने कोनी पड़े, तन्ने पूंछ पाड़ी है ई वास्ते ताकि तू सिंहासन पर एकदम शान हूं बैठ सके। अब गधो लई भोळो, तीसरी बार फेर आ गयो। तीसरी बार आयो और शेरडो गळ पकड़र दब देणी। अब शेर लोमड़ ने कह्यो कि जल्दी कर, सफाई कर और जका जका आपणे बढ़िया है ऑर्गन लेर आ फटाफट, काळजा, कलेजी, जको भी हुवे लिया फटाफट। अब लोमड़ तेज, लोमड़ दिमाग तो खा लियो बींको, बाकी वालो शेर ने फिट कर दियो। अब शेर कहे कि इंको दिमाग कठे गयो, तो के मालिक, ईंमें दिमाग होतो तो वो थांकने तीन तीन बार मरण ने थोड़ी आतो। तो म्हारी बात और सुण लो, दो बार हो चुकी है, कानड़ा और पूंछड़ा जा चुके हैं। 2014, 2019 दो बार हो चुकी है, कानड़ा और पूंछड़ा जा चुके हैं, अब की बार जावेला गळो। तो आ गलती अब की बार करनी कोनी है। पहली बार में जद आया, नोटबंदियां घाली, जीएसटियां घाली, सारो कीं करियो, फेर भी बठे 40-41 जवान ने शहीद कर फेर पाछा आयग्या डफोळ बणार। फेर दूसरी बार आया, फेर बींके बाद में, अच्छा, अठे कित्ता जणा है जका, मैं आपने एक रिलेटिविटी बताणी चाहूं, अठे कित्ता जणा है जका कोई नाती रिश्तेदार, जाण पहचाण को या यारी दोस्ती में कोई आदमी कोरोना के टाइम खत्म हुए हुवे, हाथ ऊंचा करो। जिने आप जाणता हो, दूर को जाण पहचाण भी हो, यारी दोस्तियां में भी हुओ। समझ्या कोनी थे? कोरोना काल में कित्ता जणा आपके जाण पहचाण मूं शांत हो गया? सबके जाण पहचाण में कोई ना कोई गयो ही है। सबके जाण पहचाण में। भारत सरकार कहे के सिर्फ 5 लाख लोग मरिया है, 140 करोड़ की आबादी अगर 5 लाख लोगों जुड़ती हुवे तो फेर वो गणित तो बे ई समझा सके, म्हारूं तो समझाईजे कोनी। मिनख मार दिया और फेर पार्लियामेंट में खड़ा होर कह रिया है कि कोरोना काल में हमने अप्रत्याशित काम किया। भाई, ओ अप्रत्याशित है जण तो प्रत्याशित के होतो? सब कुछ कर दियो, सारी आपकी। अब और जवानां की योजना लेर आया है, अग्निवीर योजना। जीवता रह गया तो नौकरी कोनी, मर गया तो शहीद को दर्जो कोनी। 4 साल का भाड़ा का टट्टू बणा रख दिया लोगां ने। आ योजना भी आप लोगां ने समझणो चाहिए। हर चीज में ताळी बजावण की जरूरत कोनी है। मोदी जी कहे कि म्हे लेर आवां वो कांई विकसित काल, पहली लाता 2022 में के भाई ने किसानां की आय ने डबल कर देवां, ओ फलाण जळ पुगा देवां, ओ पुगा देवां। 2022 तो कणे ही गयो। अब के बार-बार की टेंशन राखणी कोनी, नी तो हनुमान जी जेड़ा पार्लियामेंट में हर दूजे दिन सवाल पूछ ले। जण के अब की बार हनुमान जी को भी इलाज करा सारो 2047 में। अब हनुमान जी 2047 में भले ही सवाल पूछो के मैं तो कह्यो ना थाने कि 2047 में देवां। 2022 का सारा टारगेट 2047 गया। आवण वाळी 19 तारीख ने आप लोगां ने एक विचारधारा हूं जुड़णो है और बा विचारधारा आ है कि ए अलोकतांत्रिक लोग जका बीं तरफ बैठ्योड़ा है, जका आप लोगां ने, आपको जवानां ने मारण में लाग्योड़ा, आपके किसानां ने मारण में। आज भी किसान बैठ्या, बांके कीलां ठोक्योड़ी आगे आगे, आ कोन सके दिल्ली में आज भी। तो ए इत्ता किसान विरोधी, इत्ता जवान विरोधी, इत्ता महिला विरोधी लोग जका बैठ्या है सत्ता में, बांने पूरो सत्ता हूं नीचे निकालणो है। बे के 25 की 25, आपां लावां 25 की 25। और बीं 25 में सबूं बड़ी जीत होणी चाहिए बड़ा भाई साहब हनुमान जी बेनीवाल की। और बा जीत कियां होई जद सारा का सारा, थोड़ो सो मैं महाकाला को बता दूं कि महाकाला थोड़ा कांग्रेस वाळा है जका आळस कर जावे थोड़ो सो। अब की बार करणो कोनी है। और रालोपा वाळा ने तो सोचणो भी कोनी है आळस को। सुबह 5 बजे उठ जाइजो और पोलिंग शुरू कराइजो। सारा का सारा कार्यकर्ता आप एक विचारधारा हूं जुड़ो और बीं विचारधारा हूं जुड़ोला तो आप एक दूसरा वास्ते वोट डलवा सकोला। मैं बार बार विचारधारा क्यों कह रियो हूं? क्योंकि आपने अगर वोट डलवाणा है एक दूसरा वास्ते, नहीं तो ओ म्हारो कैंडिडेट, ओ बींको कैंडिडेट, ओ फलाण कैंडिडेट, कोई कैंडिडेट कोनी, आपणा सबका एक ही कैंडिडेट है हनुमान बेनीवाल जी। और बांके वास्ते वोट लो आईगो, म्हारे घोचो आईगो। अब मैं म्हारी बात समाप्त करूं। हाँ? अब म्हाके मन में है थोड़ी सी हनुमान जी वाली सुण लां। सारी की सारी मैं आपकी बोलता रह गया तो फिर, पर ओ आप हाथ जोड़ निवेदन है। और मैं ना तो कोई परिवार की बात करूं अठे, परिवार ने जिने जाणो हो, उठरियोड़ी हांडियां चली गई, बांको बठीने भी कीं कोनी बटणो है, बांको अठीने भी कीं कोनी बटियो। समय समय की बात हुए, सबका समय आ खत्म हो गया समय। आज म्हे कांग्रेस पार्टी के बीच में हां, कांग्रेस पार्टी के साथे हां, कोई म्हाने अपॉइंटमेंट लेटर कोनी दी और ना म्हाने कोई को चाहिए। अठूं म्हाके चीरो लगाओ, कांग्रेस पार्टी फनन करती बारे निकलेला। तो म्हाके तो कांग्रेस पार्टी को पट्टो घालण वास्ते कोई की जरूरत ही कोनी, म्हाने कोई अपॉइंटमेंट लेटर दियो ही कोनी आमू कि आप फलाण हो, आप पदाधिकारी हो, आप ओ हो। म्हे तो पार्टी जद सबूं ज्यादा संकट के समय में है, आज ई पार्टी वास्ते आर खड़ा होया। क्यों? ना कद बड़ा ना पद बड़ा, जो मुसीबत में खड़ा वो सबसे बड़ा। आज पार्टी तकलीफ में है, म्हे पार्टी वास्ते खड़ा हां। आज पार्टी मुश्किल में है, हनुमान जी के साथ गठबंधन करियो है, हनुमान जी खुद भी तैरेला और कांग्रेस पार्टी ने भी वापस तिरावेला। ई उम्मीद के साथ है कि आप लोग 19 ने एक बहुत बड़ी जीत देवण वाला हो और अब की बार वाली जीत पिछली बार वाली जीत कम कम दुगनी होनी चाहिए। आप हूं आशा है, आप हूं उम्मीद है कि आप 19 तारीख तक तन मन धन हनुमान जी बेनीवाल के साथ लागोला और एक बहुत बड़ी जीत ले रहोला।